महासमुंद पिथौरा के सांकरा थाना क्षेत्र ग्राम भतकुंदा म स्कूल जाय के रस्ता बरसात के दिन म चिखला ले हे भराए, जेमा रोजाना स्कूल जाय बर लइकन हे मजबूर। शिकायत के बाद भी समस्या दूर नइ होय म आक्रोशित लइकन माता-पिता के संग कर दिहिन चक्का जाम। पुलिस के संग तहसीलदार ग्रामीण ल समझाय म जुटिस। जांजगीर चांपा के एनएसयूआई जिला अध्यक्ष अंकित सिसोदिया के खिलाफ आरोप हे के नाबालिग स्कूली छात्रा ल करथे परेशान। छात्रा स्कूल जाथे त वो करथे पीछा अउ फोन म करथे परेशान, जेकर बाद पीड़िता ह परिवार के संग कराइस एफआईआर दर्ज। अकलतरा पुलिस ह अंकित सिसोदिया के खिलाफ करिस एफआईआर दर्ज। ओडिशा ले गांजा लेके रायपुर जावत दू आरोपी ल पकड़े म बालोद पुलिस ह पाए हे कामयाबी। होंडा कार ले 5,65,000 के गांजा करिस जब्त। पुरूर पुलिस ह आरोपी ओडिशा के शिवाजी गोड़ अउ धमतरी के बोरई घुटकेल निवासी विकेश्वर यादव ल गिरफ्तार कर भेजिस जेल। जांजगीर चांपा जिला के ग्राम कोसमंदा चांपा म रहइया महिला कोरबा कोसाबाड़ी म संचालित न्यू कोरबा हॉस्पिटल म प्रसव बर आए रहिस, जिहां महिला अउ गर्भस्थ शिशु के मौत के बाद परिजन मन डॉक्टर के करिस जमके पिटाई। पुलिस ह परिजन ल समझाइस, जेकर बाद परिजन मन डॉक्टर ले मांगिस माफी। बेमेतरा के थान खमरिया थाना इलाका म गांव चुहका के डोटू नाला म नहाए बर गए रहिन दू बच्ची। नहाए के दौरान तेज धार म बोहाए लगिन। उहें गौठान म काम करत 15 साल के सीताराम यादव देखिस त तेज धार म कूद के बचाइस एक बच्ची के जान, दूसर लड़की के होइस मौत। कोरबा रेलवे स्टेशन म बड़े संख्या म पहुंचे लोको पायलट मन जमके मचाइन हंगामा। लोको पायलट मन दूसर जगह म रेस्ट रूम खोले जाए ले रहिन नाराज। मामला ल लेके लोको पायलट मन स्टेशन म करिन जमके हंगामा। पिता ह लात से मार मार के करिस मासूम बेटी के हत्या। घटना ल छुपाए बर मां भी दिहिस पिता के साथ। मां बाप मिल के मासूम के लाश नदिया म फेंकिन। लाश फेंके के बाद थाना म लिखाइन गुमशुदगी के झूठा रिपोर्ट। आरोपी मां बाप कमलेश्वरपुर पुलिस के गिरफ्त म। जांजगीर चांपा जिला के डीबी पावर लिमिटेड के अधिग्रहण करही अडानी ग्रुप। 600 मेगावाट के दू यूनिट के करही अधिग्रहण। अडानी ग्रुप ह एला खरीदे के करिस घोषणा। अउ जशपुर के दुलदुला रेंज के हल्दीमुंडा गांव म बाइक सवार मन ऊपर हाथी दल मन करिन हमला। हमला म बाइक सवार युवक ललित कुमार के मौत। कोरबी शहर के गुंडा बदमाश चीना पांडे उर्फ दीपक पांडे ला आर्म एक्ट अउ एससी एसटी एक्ट के मामला म गिरफ्तार कर भेजे गइस सलाखों के पीछे। आरोपी के विरुद्ध हत्या, हत्या के प्रयास सहित एक दर्जन ले ज्यादा मामला रहिस दर्ज। पुलिस ह आरोपी के जुलूस निकाल भेजिस जेल। पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय श्री राजीव गांधी जी के जयंती के मौका म राजधानी के राजीव भवन म तस्वीर म माल्यार्पण कर राजीव गांधी जी ला श्रद्धांजलि अर्पित करे गइस। ए दौरान प्रदेश कांग्रेस कमेटी के समस्त पदाधिकारी अउ कार्यकर्ता रहिन उपस्थित। बिलासपुर जिला यादव समाज कल्याण समिति द्वारा श्री कृष्ण धाम यादव भवन इमलीपारा म आयोजित जन्माष्टमी महोत्सव धूमधाम ले मनाए गइस। कार्यक्रम म महिला मन बर कुर्सी दौड़, बच्चा मन बर राधा कृष्ण बनो प्रतियोगिता, कक्षा 10वीं अउ 12वीं म सर्वाधिक अंक प्राप्त करइया विद्यार्थी मन के सम्मान घलोक करे गइस। कार्यक्रम श्री राम शरण यादव, महापौर डॉक्टर कालीचरण यादव, श्री श्याम बाबू यादव, श्री ए के यदु, श्री कृपा शंकर यादव, विशिष्ट श्रीमती मीनू सुमंत यादव, श्री विनोद यादव, श्री सती यादव सहित समाज के गणमान्य लोगन रहिन उपस्थित। कृष्ण जन्माष्टमी के पर्व ल करही बाजार सहित आसपास के गांव म बड़े हर्षोल्लास के साथ शुक्रवार के मनाइस। करही बाजार के बालिका मन 30-40 के संख्या म टोली बना के मटकी फोड़े बर सामूहिक डीजे के साथ निकलिस, जेमा करही बाजार बस स्टैंड ले पटेल पारा होवत बाजार चौक सहित डिपरा पारा के बाद रामायण चौक म करिस समापन। ये मौका पहली बार हे, जेमा लड़की मन गांव म समूह बना के मटकी फोड़े बर निकलिस। ग्राम के वरिष्ठ रामकुमार यादव बताइस के गांव के लइका मन ला मटकी फोड़ म भाग लेवत देख गांव सहित आसपास के ग्रामवासी मन भारी संख्या म सकलाए रहिस। अवसर म गांव के मन बड़ संख्या म रहिन उपस्थित। रायपुर जिला खरोरा म राधा कृष्ण मंदिर के पूजा अर्चना कर जन्माष्टमी म मटकी फोड़ के कार्यक्रम धूमधाम से युवा समिति के द्वारा मनाए गइस। कार्यक्रम म अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ खरोरा के जम्मो युवा शामिल होइस। पहली बार पूरा युवा वर्ग के सहयोग, बहुत अच्छा कार्यक्रम देखे ल मिलिस, जेन ह एकदम शांतिपूर्वक होइस, जेमा युवा मन ह पीला टी शर्ट पहिन के मटकी फोड़े ल निकलिस अउ पूरा खरोरा म घूम घूम के एक दूसर के कंधा म खड़ा होके फोड़िन मटकी। पूजा अर्चना, फूल माला के संग जगह जगह करे गइस मनोरम झांकी के स्वागत। गली मोहल्ला होइस कृष्णमय। सीपत नगर म धूमधाम से मनाए गइस जन्माष्टमी के तिहार। चारों कति गोविंदा आला रे के रहिस धूम। मटकी फोड़े बर युवा मन म दिखिस जबरदस्त उत्साह। डीजे बैंड के धुन म देर रात तक थिरकत हुए दही हांडी फोड़े के सिलसिला रहिस जारी। आनंद चौक समिति ह राधा कृष्ण के निकालिस आकर्षक झांकी। श्रद्धालु बर बने रहिस आकर्षक के केंद्र। पूजा अर्चना, फूल माला के संग जगह जगह करे गइस मनोरम झांकी के स्वागत। गली मोहल्ला होइस कृष्णमय। आठे कन्हैया म भगवान श्री कृष्ण के आदर्श ल अपनाए के लेहे गइस संकल्प। कोरबा जिला म निजात ऑपरेशन के तहत साइकिल पंचर दुकान संचालक मन के नगर कोतवाल राजीव श्रीवास्तव ह लिहिस बैठक। नशेड़ी युवक मन ल सिलोसन नइ बेचे के दिहिस हिदायत। बलौदाबाजार के ग्राम लेवई म जन्माष्टमी के अवसर म हर साल कस एहू साल गांव म लइका मन के खेल के करे गए रहिस आयोजन, जेमा फुगड़ी, कुर्सी दौड़, मटका फोड़ के रखे रहिस आयोजन, जेमा गांव के ज्योति निषाद ह पहिली स्थान कुर्सी दौड़ म प्राप्त करिस, नकदी सहित श्रीफल देके करे गइस सम्मानित। अउ गांव म ही नीलकमल वैष्णव के रखे गए रहिस कार्यक्रम, जेमा भारी संख्या म गांव सहित आसपास के गांव के ग्रामीण मन बड़का संख्या म रहिन उपस्थित। ये बेरा म सदस्य विनय गोस्वामी, लीलाराम सेन, प्रेमपुरी गोस्वामी, रेखराम देवांगन, महेश पुरी, सुरेश देवांगन, काशी देवांगन सहित बड़े संख्या म लोगन रहिन उपस्थित। बिलासपुर के सीपत थाना अंतर्गत डगनिया गांव म बाइक खराब होना दू युवक ल परिस भारी। देर रात गांव के पांच लोगन उंकर करिस जमके पिटाई। ग्रामीण युवक मन चोरी के कोशिश के इल्जाम लगा दूनों के अधमरा होए तक करिस पिटाई, फेर छोड़ के भाग गइन। मामला म पुलिस ह पांच आरोपी ल करे हे गिरफ्तार। रायगढ़ के सारंगढ़ ले कांग्रेस विधायक उत्तरी गणपत जांगड़े जन्माष्टमी के मौका म एक अइसे साड़ी पहिन के कार्यक्रम म शामिल होइस, जेकर कारण अब झेलत हे फजीहत। विधायक महोदया ह कृष्ण प्रिंट के पहिने रहिस साड़ी। साड़ी म भगवान के चित्र, पैर तीर रहिस प्रिंट। साड़ी ल पहिन के वो कई सरकारी अउ निजी कार्यक्रम म होइस शामिल। अब सोशल मीडिया म साड़ी के तस्वीर वायरल। भाजपा के नेता अउ आम लोगन तस्वीर ल साझा करके विधायक ले माफी मांगे के करत हे मांग। रायपुर पुलिस अपराध म लगाम लगाए अउ अपराधी मन ऊपर लगातार करत हे कार्रवाई। ये कार्रवाई अउ बेहतर हो अउ आम जनता के मन म पुलिस के प्रति विश्वास कायम रहय, एकर बर प्रदेश के गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह पुलिस कंट्रोल रूम म रायपुर पुलिस के कामकाज के करिस समीक्षा। समीक्षा बैठक म गृह मंत्री ह पुलिस के अधिकारी ले कहिस के साइबर सेल अउ सूचना तंत्र ल ज्यादा मजबूत करय, ताकि अपराध म अंकुश लगाए जा सकय। महासमुंद पिथौरा के सांकरा थाना क्षेत्र ग्राम भतकुंदा स्कूल तक जाए बर रस्ता म चिखला ले भरे होए ले परेशान लइकन अउ पालक मन के चक्का जाम करे के संग अधिकारी मन ल याद आइस अपन वादा। तत्काल सड़क सुधारे बर भेजिस गिट्टी अउ मुर्रुम। एकरे संग ग्रामीण मन अपन आंदोलन करिस खत्म। कोरबा के सीएसईबी बीकन स्कूल म ओ समय अफरा-तफरी मच गइस, जब एक विशालकाय धमना सांप क्लासरूम म घुसर गइस। आनन-फानन म एकर सूचना स्नैक कैचर जितेंद्र सारथी ल दिए गइस, जेन काफी मशक्कत के बाद सांप ल काबू म करिस। मोटा विशालकाय धमना सांप ल देखे बर छात्र-छात्रा मन उत्सुकता भी रहिस। स्नैक कैचर जितेंद्र सारथी ह सांप ले अवगत करात हुए सांप के बारे म जानकारी भी दिहिस। भारत म तकनीकी क्रांति के जनक पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के मनाए गइस जयंती। खरोरा के राजीव गांधी चौक म पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के मनाए गइस जयंती। ये अवसर म खनिज विकास निगम के अध्यक्ष गिरीश देवांगन ह राजीव गांधी के प्रतिमा म माल्यार्पण करत हुए देश के विकास म ओकर योगदान ल याद करत हुए ओला आधुनिक भारत के संचार क्रांति के जनक बतात हुए कहिस के पंचायती राज म ओकर योगदान ल कभी भी नइ भुलाए जाए वाला बताइस योगदान। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।